अॼु असां गवर्नमेंट प्राइमरी मेन मचूर स्कूल में आया आहियूं। ही जेको स्कूल हिकु तारीख़ी स्कूल आहे साहिती परगणे ज़िले नुशहर फिरोज़ तेलका भरिया जो। हिन में काफ़ी शयुनि जी खोट आहे। अचो त हिननि ॻोठाणनि खां पुछूं त हिन जो छा आहे चवनि। अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम अस्सलाम साईं। छा हाल आहे? ख़ैर? शुक्र अल्हम्दुलिल्लाह सब ख़ैर। हाल तव्हां जेको आहे स्कूल में साईं हितां जी हालत इहा आहे जो मेन घिटी जेका अचे थी रुगो ड्रेनेज अहिड़ो कमु करे जो आहे 2 फुड़ियूं पवंदियूं त ड्रेनेज जो पाणी मथां अचण वञण में एॾी तकलीफ़ आहे ॿारनि खे। उहो सभु रस्ता ठही आहे, इहो रस्तो स्कूल जो न ठहियो। हिते आहे सोलर न आहे, ॿार गर्मीअ में स्कूल तड़पनि बाक़ाइदे। उहो न थियो आहे वाइदो, हर चकर सां वाइदो थियो आहे। का बि के बेड़ा माण्हू ॻाल्हि कनि था, पूरी नथा कनि। न को गवर्नमेंट न को हितां जा जेके बि आहिनि चूंडियल नुमाइंदा, को बि ताउन न आहे। ॿी का स्कूल में सहूलियत? ॿी का फर्नीचर जी खोट आहे, बेअंदाज़ खोट आहे। हे प्लांट अध में रहिजी वियो आहे। उहो लखे रुपयनि जी मालिकियत सां ठहियो आहे, लखे रुपयनि जे हलियो बि न आहे त अध में रहियो पियो आहे। इन जे लाइ कुझु थिए त गवर्नमेंट खे इहा अपील आहे, टीओ खे, डीओ खे, डायरेक्टर खे। इहो चेयरमैन स्कूल जो। हाणे असां स्कूल जे हेड मास्टर साईं अब्दुल मजीद विसरो खां पुछंदासीं संदन छा आहे चवनि। साईं अर्ज़ु आहे त हिते सोलर प्लांट ॾिनो वञे असांखे स्कूल में। ॿार गर्मीअ में नथा वेही सघनि ऐं लाइट जो को बि इंतज़ाम कोन्हे को। लाइट जो को बि इंतज़ाम कोन्हे को ऐं असांखे सोलर प्लांट ॾिनो वञे त जीअं ॿार नंढड़ा मासूम आहिनि उन्हनि जी सहूलियत थी वञे। ऐं पाणीअ जो इंतज़ाम बि कोन्हे को लाइट जे न हुअण करे। ऐं रस्तो बि कोन्हे को असांखे स्कूल जो। ॿिए हंधि ठही वियूं आहिनि घिटियूं VIP पकियूं। महिरबानी करे असांखे रस्तो बि ॾिनो वञे। नाज़रीन, असां हिन प्राइमरी स्कूल जे हेड मास्टर अब्दुल मजीद विस्तरो ऐं चेयरमैन अमीन विस्तरो सां ॻाल्हायोसीं। हिननि जो चवणु आहे त हीअ प्राइमरी स्कूल हिकिड़ो तारीख़ी स्कूल आहे ऐं हिते तमामु बुनियादी शयुनि जी खोट आहे, जंहिंमें ख़ासि करे फर्नीचर ज़बून हालत में आहे, उहो कोन्हे। ॿियो स्कूल जो जेको मेन रस्तो आहे मियोगी सियोगी में ॿचिड़ा ऐं नालनि में किरी पवनि था। ऐं ख़ासि करे हिते जो जेको आहे सो तमामु हिकु बिल्डिंग त आलीशान आहे, माशाअल्लाह 8 क्लास आहिनि, पर हिते 1-2 क्लास अहिड़ो आहे जेको ॾरी पियो आहे, टुटी पियो आहे ऐं कंहिं महिल बि नुक़सानु पहुची सघे थो। कैमरा टीम सां गॾु बशीर हुसैन विस्तरो, जी जल न्यूज़ नुशहर फिरोज़।